subscribe Islam Coaching and hit the bell icon for further videos. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु मां हाकिम अली नाले जो बायोकेमिस्ट्री जी तारीफ़ खां पोइ हिकु नए टॉपिक सां तव्हांजे साम्हूं आहियां। अॼु जंहिं मौज़ू ते असां डिस्कस कंदासीं उहा आहे ब्रांचिस ऑफ बायोलॉजी, यानी बायोलॉजी जूं जेके ब्रांचिस आहिनि उन्हनि जे बारे में कुझु तफ़सील पढ़ंदासीं। सभ खां पहिरीं जंहिं बायोलॉजी जे ब्रांच ते असां डिस्कस कयूं था पिया उहा आहे मॉर्फोलॉजी। मॉर्फोलॉजी ब्रांच खे सम्झण खां पहिरियों त असांखे इहो मालूम करणु घुरिजे त हीउ जेको मॉर्फोलॉजी लफ़्ज़ आहे इहो ग्रीक लैंग्वेज जे लफ़्ज़ मार्फ ऐं लॉजी में वरितो वियो आहे। लॉजी जे तारीफ़ सां ऑलरेडी बायोलॉजी जे वरितो में पढ़ी आया आहियूं त लॉजी लफ़्ज़ वरितो वियो आहे लोगाज़्म, जंहिंजी माना आहे स्टडी या नॉलेज यानी ॼाण। मार्फ लफ़्ज़ जी माना फॉर्म यानी शेप। जेकॾहिं मॉर्फोलॉजी जी वस्फ़ खे फोकस कयूं था पिया हिन लफ़्ज़ जी माना जे बुनियाद ते त मॉर्फोलॉजी द स्टडी ऑफ एक्सटर्नल स्ट्रक्चरल कैरेक्टर्स ऑफ लिविंग ऑर्गेनिज्म इज कॉल्ड मॉर्फोलॉजी। मतिलबु जानदारनि जी उज़वनि जी जेका ॿाहिरीं बनावट हूंदी आहे, ॿाहिरीं शेप जी जेका स्टडी हूंदी आहे, ॿाहिरीं शेप जो जेको मुतालियो हूंदो आहे उनखे असां माइक्रोब्रांच चवंदा आहियूं। हुन खां नेक्स्ट ब्रांच आहे एनाटॉमी। एनाटॉमी लफ़्ज़ जेको आहे ॿिनि लफ़्ज़नि में वरितो वियो आहे, एना ऐं टॉम। एना लफ़्ज़ माना आहे अप ऐं टॉम माना टुकड़। जेकॾहिं असां हिनजी वस्फ़ ऐं डेफिनेशन खे फोकस कयूं था पिया द स्टडी ऑफ इंटरनल स्ट्रक्चर्स ऑफ ऑर्गन ऑफ एन ऑर्गेनिज्म इज़ कॉल्ड एनाटॉमी। हाणे एनाटॉमी ऐं मॉर्फोलॉजी में थोरो फ़र्क़ु बि आहे। मॉर्फोलॉजी में जेका असां चईसीं त हिन में असां जानदारनि जे उज़वनि जी ॿाहिरीं बनावट जी स्टडी कंदा आहियूं ऐं एनाटॉमी में जेके इंटरनल स्ट्रक्चर्स हूंदा आहिनि यानी जेके अंदरी बनावटी जेके उज़वा हूंदा आहिनि, अंदरी बनावटी जेके ऑर्गन्स हूंदा आहिनि उन्हनि जी जेका स्टडी थींदी आहे उन्हनि खे असां चवंदा आहियूं एनाटॉमी। माना अंदरियुनि पार्ट जे बारे में जेको पढ़े वञे उनखे असां एनाटॉमी सम्झंदासीं। एनाटॉमी खां पोइ नेक्स्ट ब्रांच आहे असांजी हिस्टोलॉजी। हिस्टोलॉजी में हिकु लफ़्ज़ लॉगी आहे। लॉजी लफ़्ज़ ऑलरेडी लोगास दैट मीन स्टडी या नॉलेज। हिते जेको न्यू वर्ड असांजे साम्हूं अचे थो उहा हिस्टो, जेको ग्रीक लैंग्वेज जे हिस्टोस मां वरितो वियो आहे, जंहिंजी माना आहे वेब और टिश्यूज़। जेकॾहिं असां हिन ॿिनि लफ़्ज़नि जी मानाउनि खे तवजो में रखूं था त साफ़ थो थी वञे त माना जेका टिश्यूज़ जे बारे में स्टडी आहे, टिश्यूज़ जे बारे में जेका ॼाण आहे उनखे असां हिस्टोलॉजी चवंदासीं। यानी बायोलॉजी जी उहा ब्रांच जंहिंमें सेल या टिश्यूज़ जे बारे में स्टडी कई वञे उनखे असां हिस्टोलॉजी चवंदा आहियूं। ऐं जेका टिश्यूज़ जी स्टडी हूंदी आहे तव्हांखे ख़बर आहे आम तरह सां उन ते वर्क करणु ॾाढो ॾुखियो हूंदो आहे। दैट्स वाइ असां हिनखे माइक्रोस्कोपिक स्टडी बि सघंदा आहियूं। मतिलबु जेका हिस्टोलॉजी जेका स्टडी हूंदी आहे उहा माइक्रोस्कोप जे मदद सां थींदी आहे। उनखां पोइ जेका असांजी नेक्स्ट ब्रांच अचे थी पई उहा आहे सेल बायोलॉजी, जंहिंखे साइटोलॉजी बि सॾियो वेंदो आहे। हाणे साइटो लफ़्ज़ जी माना आहे सेल, यानी ग्रीक लैंग्वेज में वर्ड साइटो माना आहे हालो वेज़ल और सेल। जॾहिं सेल जी ॻाल्हि थिए थी त साइटो मीन सेल ऐं लॉजी मीन्स स्टडी। त इन ॿिनि लफ़्ज़नि जे मिक्सचर ते या निचोड़ ते असां आसानी सां इहा वस्फ़ कढी सघूं था त सेल जी स्टडी खे या सेल जे बारे में जेका ॼाण हासिलु कयूं था उनखे असां साइटोलॉजी चवंदासीं। इनखे सेल बायोलॉजी बि सॾियो वेंदो आहे। The study of structure and functions of the cell and their organelles is called cell biology. हाणे हिते जेको लफ़्ज़ आहे ऑर्गेनल, इनखे थोरी वज़ाहत कयूं। ऑर्गेनल सेल जे अंदरि जेके नंढा नंढा कंपोनेंट, नंढा पार्ट हूंदा आहिनि जंहिंखे असां सबसेलुलर पार्टिकल उन्हनि खे ऑर्गेनल बि सॾियो वेंदो आहे। त हिन में जेका साइटोलॉजी आहे उहा सेल बायोलॉजी असां उनखे चऊं था त बायोलॉजी जी उहा ब्रांच जंहिंमें सेल ऐं सेल जा जेके नंढा ऑर्गेनल आहिनि यानी सबसेलुलर पार्टिकल आहिनि उन्हनि जी जेका स्टडी थिए या उन्हनि जे फंक्शन जे बारे में जेको असां पढ़ूं उनखे असां साइटोलॉजी या सेल बायोलॉजी चवंदासीं। उन खां पोइ नेक्स्ट असांजी ब्रांच आहे फिजियोलॉजी। फिजियोलॉजी लफ़्ज़ ग्रीक लैंग्वेज वर्ड फिजिक्स मां वरितो वियो आहे, जंहिंजी माना आहे नेचर। हिन जी जेका डेफिनेशन बि अचे पई द स्टडी ऑफ डिफरेंट फंक्शंस परफॉर्म बाय द डिफरेंट पार्ट्स ऑफ लिविंग ऑर्गेनिज्म इज़ कॉल्ड फिजियोलॉजी। मतिलबु जानदारनि जे मुख़्तलिफ़ उज़वनि जा जेके कम हूंदा आहिनि उन्हनि जे बारे में जेका स्टडी हूंदी आहे उनखे असां फिजियोलॉजी सॾींदासीं। सिंपली वरी लफ़्ज़ लिखी था कयूं त फिजियोलॉजी जानदारनि जा जेके बि आज़ा हूंदा आहिनि उन्हनि जे जेके फंक्शन्स जे बारे में पढ़ियो वेंदो आहे, उन्हनि जे फंक्शन जे बारे में जेको मुतालिक़ो कबो आहे उनखे असां फिजियोलॉजी चवंदा आहियूं। नेक्स्ट ब्रांच असांजी आहे इकोलॉजी। इकोलॉजी लफ़्ज़ इकोस मां वरिती वई आहे, जंहिंजी माना आहे होम। मतिलबु असांजे आसपास असांजे चौधारी जेके शयूं मौजूदु आहिनि उन जे बारे में। इकोलॉजी जेका डेफिनेशन या वस्फ़ बीहंदी उहा इहा आहे द स्टडी ऑफ ऑर्गेनिज्म इन रिलेशन टू ईच अदर एंड देयर एनवायरनमेंट इज़ कॉल्ड इकोलॉजी। मतिलबु जानदारनि जी हिक ॿिए सां जेका रिलेशनशिप रहे थी या जेको उन्हनि जो तालुक़ु रहे थो, हिक ॿिए सां जेको इंटरेक्शन रहे थो उन जे बारे में स्टडी या उन्हनि जे आसपास चौधारी जेके ॿियूं शयूं उन्हनि जे मौजूदु आहिनि
जीअं हवा, पाणी, ठीकु आहे, रोशनी, जेके बि टेम्परेचर, जेके बि उनजी माहौल जूं ॿियूं जेके शयूं आहिनि उन्हनि जे बुनियादनि ते जेको उनजो इंटरेक्शन रहे थो पियो जानदारनि जो पाण में या उन्हनि जे ॿिए बेजार थियनि था, इन जी जेका स्टडी हूंदी आहे उनखे असां इकोलॉजी चवंदा आहियूं। या इकोलॉजी खे बायोलॉजी में इन्वायरमेंटल बायोलॉजी में सॾियो वेंदो आहे, जंहिंमें सिंपली असां ईअं चई सघूं था इन्वायरमेंट जे बारे में स्टडी, यानी पंहिंजे इन्वायरमेंट जे बारे में मुतालो करणु। उनखां पोइ असांजी नेक्स्ट ब्रांच आहे टेक्सोनॉमी। ऐं टेक्सोनॉमी वर्ड टेक्सिस मां वरितो वियो आहे ऐं ॿियो नाउंस मां। टेक्सिस माना अरेंजमेंट या ग्रुपिंग, मतिलबु कंहिं शइ जी विरासत, कंहिं शयुनि खे डिवाइड करे रखणु, किन शयुनि खे सेट करणु। ऐं नॉर्म्स माना लॉज रिलेटेड टू नेमिंग, माना उहे क़ाइदा ऐं कानून जंहिंसां नाला रखण जो हिकिड़ो बोधान हुजे, माना नाला रखण जो हिकिड़ो उसूल या ज़ाब्तो रखियलु हुजे। तो टेक्सोनॉमी जी डेफिनेशन जेका आहे लिविंग ऑर्गेनिज्म आर क्लासिफाइड इनटू ग्रुप्स एंड सब ग्रुप्स ऑन द बेसिस ऑफ सिमिलरिटीज़ एंड डिफरेंसेस। मतिलबु जानदारनि जो जेको मुख़्तलिफ़ ग्रुप में या मुख़्तलिफ़ हिस्सनि में जेको विरहाइण थिए थो पियो, पोइ उन्हनि जी मुख़्तलिफ़ हिकु जहिड़ी ख़ूबियुनि जे बुनियाद ते या उन्हनि जे विच में जेके फ़र्क़ु अचनि था, डिफरेंसिस अचनि था, उन्हनि जे बुनियाद ते। जीअं असां सिंपली मिसाल खणूं, हर्बीवर सॾींदा आहियूं। हर्बीवर उन्हनि जानवरनि खे चवंदा आहिनि जेके सभु जैसे प्लांट खे पंहिंजे फूड पर्पज़ लाइ यूज़ कनि। अहिड़े तरह सां कार्निवर आहे, ऑमनीवर। हाणे इहा जेका विरासत थी आहे या उन्हनि जे मुख़्तलिफ़ सिमिलरिटीज़ जे बुनियाद ते थी आहे। अहिड़े तरह सां जेका मुख़्तलिफ़ जानदारनि जी मुख़्तलिफ़ ग्रुप में या सब ग्रुप में जेका डिवीजन थिए थी, इहा असांजी टेक्सोनॉमी जो पार्ट आहे। ऐं दिस इज़ कॉल्ड द क्लासिफिकेशन टेक्सोनॉमी दैट द ब्रांच ऑफ बायोलॉजी इन विच ऑर्गेनिज्म आर क्लासिफाइड एंड गिवन साइंटिफिक नेम्स। हाणे इन में ॿियो जेको टेक्सोनॉमी जो अहम पहलू आहे मुख़्तलिफ़ हिस्सनि में विरहाइण खां पोइ, उहो आहे नाला ॾियणु। हाणे उन में नाला ॾियण जो हिकिड़ो ज़ाब्तो, हिकिड़ो रूल, हिकिड़ो लॉ सेटअप थियल हूंदो आहे जंहिंखे असां साइंटिफिक नेम जे बुनियाद ते कंसिडर कंदा आहियूं। जीअं मिसाल तव्हां असां जेको सरियं जो ॿूटो हूंदो आहे, जेके सरसों बि चवंदा आहिनि, नाले सरसों जो तेल बि, जेको सरियं जो तेल बि हूंदो आहे, इन जो जेको ॿूटो हूंदो आहे उनजो साइंटिफिक नेम आहे ब्रासिका कैम्पस्ट्रिस। अहिड़े तरह सां जेके मुख़्तलिफ़ जानदार हूंदा आहिनि, उन्हनि जो जेको साइंटिफिक नेम ॾियण जो जेको तरीक़ेकार आहे या जेको पैटर्न आहे, उहो बि असांजो टेक्सोनॉमी जो पार्ट थींदो आहे। टेक्सोनॉमी खां पोइ जेका असांजी नेक्स्ट ब्रांच अचे थी पई, उहा आहे जेनेटिक्स। हाणे जेनेटिक्स लफ़्ज़ ग्रीक लैंग्वेज जेनेसिस मां वरितो वियो आहे, जंहिंजी माना आहे ओरिजिन, मतिलबु बुनियादु। त जेनेटिक्स जी जेका डेफिनेशन आहे, द स्टडी ऑफ मेथड एंड प्रिंसिपल्स ऑफ द बायोलॉजिकल इनहेरिटेंस ट्रांसमिशन ऑफ कैरेक्टर्स फ्रॉम पेरेंट्स टू देयर ऑफस्प्रिंग इज़ कॉल्ड जेनेटिक्स। हाणे जीअं असांखे ख़बर आहे मुख़्तलिफ़ जेके जानदार हुननि जा उनजा जेके जेनेटिकली मटीरियल जेका इनहेरिटेंस थींदी आहे, माना इनहेरिटेड मटीरियल जेका ट्रांसफरिंग थींदी आहे पेरेंट्स मां औलाद जे तरफ़ ॾे, जंहिंजे बुनियाद ते उन्हनि जी औलाद या उन्हनि जो जेको नस्ल आहे उन्हनि जोड़ी रहंदो आहे। इहा जेका स्टडी हूंदी आहे इनखे असां जेनेटिक्स चवंदा आहियूं। या जेनेटिक्स खे असां ईअं बि चई सघूं था, जेका जीन्स हूंदा आहिनि या जेनेटिक मटीरियल हूंदो आहे, DNA RNA हूंदो आहे, उन्हनि जी बि जेका स्टडी हूंदी आहे उहा बि असांजे जेनेटिक्स जो पार्ट आहे। जेनेटिक्स खां पोइ असांजी नेक्स्ट ब्रांच आहे पैलेंटोलॉजी। पैलेंटोलॉजी लफ़्ज़ ग्रीक पैलेसिस ऐं ऑन्टर्स मां वरितो वियो आहे। पैलेसिस माना एंशियंट, एंशियंट माना तमामु पुराणा, माना इलाही अॻु वारा, आगाटा, माना जेके घणो टाइम अॻु हुया। ऑन्टर्स माना बीइंग ऑर्गेनिज्म, माना जानदार। हाणे पैलेंटोलॉजी जेका डेफिनेशन फर्स्ट थी अचे पई, द स्टडी ऑफ प्लांट एंड एनिमल्स, यानी बॉडी पार्ट्स ऑफ द एंशियंट ऑर्गेनिज्म। मतिलबु हिन में प्लांट ऐं एनिमल्स उहे जानदार जेके इलाही अॻु में हुया, माना माज़ी में हुया, माना काफ़ी टाइम पहिरियों हुया, उन्हनि जानदार माना ॿूटनि ऐं एनिमल जी स्टडी दैट लिव इन पार्ट, जेके माज़ी में रहंदा हुया, एंड आर नाउ फाउंड एज फॉसिल, जेके अॼुकल्ह फॉसिल फ्यूल जी सूरत में मौजूदु हुजनि, पर उहे बेस ते पंहिंजी सस्टेनिंग जेका लाइफ आहे उन्हनि जी जानदारनि जी पंहिंजी मौजूदगी न हूंदी। ठीकु आहे, उन्हनि जानदारनि ॿूटनि ऐं एनिमल जी स्टडी खे असां चवंदा आहियूं पैलेंटोलॉजी। इट ऑल्सो इंक्लूड द स्टडी ऑफ ओरिजिन एंड इवोल्यूशन ऑफ द ऑर्गेनिज्म। अच्छा, हिन में जेका ॿी अहम ॻाल्हि अचे थी उहा इहा आहे, हिन में इवोल्यूशन जो कॉन्सेप्ट बि अचे थो। जीअं त चार्ल्स डार्विन जो ज़िक्र काफ़ी दफ़ा बायोलॉजी में ईंदो रहंदो आहे। चार्ल्स डार्विन जेको इवोल्यूशन जो कॉन्सेप्ट ॾिनो, इवोल्यूशन थ्योरी ॾिनी, उहा इन ई बुनियाद ते ॾिनी हुई। ठीकु आहे, जंहिंमें मुख़्तलिफ़ पुराणे टाइम ते जेके जानदार हुया उहे पंहिंजो इवोल्यूट थी करे, कुझु रदो बदल थी करे नए शेप में आया। इहा इवोल्यूशन जो कॉन्सेप्ट बि असांजी पैलेंटोलॉजी सां थिए थो पियो। पैलेंटोलॉजी असांजी अञा फर्दर ॿिनि सब डिवाइड्स यानी सब ग्रुप में डिवाइड थिए थी पई। वाई द स्टडी ऑफ फॉसिल्स ऑफ प्लांट इज़ कॉल्ड पैलियोबॉटनी। मतिलबु उन्हनि ॿूटनि जे फॉसिल जे बारे में पढ़णु, जेके ॿूटा माज़ी में हुया, काफ़ी टाइम पहिरियों हूंदा हुया पर अॼु उहे न आहिनि। हाणे उन्हनि जो जेको फॉसिल फ्यूल्स आहे या उन्हनि जी जेका हिन टाइम ते बाक़ियात आहे उन जे बारे में जेका स्टडी थिए थी पई, उनखे असां पैलियोबॉटनी चवंदासीं। ऐं द स्टडी ऑफ फॉसिल्स ऑफ एनिमल इज़ कॉल्ड पैलियोज़ूलॉजी। हाणे हिन में एनिमल माना माज़ी में रहंदड़ जानवरनि जे फॉसिल जे बारे में स्टडी थिए थी, उन्हनि जे बाक़ियात जे बारे में स्टडी थिए थी पई, त हिनखे असां पैलियोज़ूलॉजी चवंदा आहियूं।
या अॼुकल्ह हिकिड़ो मिसाल खणो थींदो डायनोसॉर जेको आहे एनिमल आहे, डायनोसॉर अॼुकल्ह नथो मिले पियो, पर हुनजी बाक़ियात या हुनजा मेप या हुनजा नक्शा जेके आहिनि कुझु निशानात जे ज़रिए साइंटिस्ट ॻोल्हंदा आहिनि, त इहे बि असांजी पहले ज़ूलॉजी जो पार्ट आहे। हुन खां पोइ बायोकेमिस्ट्री। हाणे बायोकेमिस्ट्री लफ़्ज़ ॿिनि वर्ड जो मिक्सचर आहे, बायो एंड केमिस्ट्री। बायो मीन्स लाइफ, केमिस्ट्री मीन्स केमिकल। मतिलबु हिन में सिंपली असां ईअं चई सघूं था या बसि त इहा सेट करे सघूं था त माना उन्हनि केमिकल्स जे बारे में स्टडी जेके लाइफ जे लाइ या ज़िंदगी जे लाइ ज़रूरी आहिनि, इन खे असां बायोकेमिस्ट्री चवंदा आहियूं। जीअं हिते बि बसि ॾेखारियल आहे, जीअं द स्टडी ऑफ मेटाबॉलिक रिएक्शन टेकिंग प्लेस इन लिविंग ऑर्गेनिज्म इज़ कॉल्ड बायोकेमिस्ट्री। मतिलबु जानदारनि जे अंदरि जेके बि मेटाबॉलिक रिएक्शन थियनि थियूं पयूं, जेके बि कीमियाई रदोबदल थियनि थियूं पयूं या उन्हनि जे अंदरि जेके तब्दीलियूं अचनि थियूं पयूं, उनजी स्टडी खे असां बायोकेमिस्ट्री चवंदा आहियूं। These reactions may be constructive or destructive। हाणे कंस्ट्रक्टिव मतिलबु जंहिंमें कोई मालिक्यूल ठहे, माना ॿ नंढियूं शयूं कंबाइन थी करे का वॾी शइ तयारु कनि, ऐं डिस्ट्रक्टिव माना को वॾो मालिक्यूल या वॾी शइ जेका आहे उहा फर्दर डिवाइड वञे या टुटे। द एजिमुलेशन ऑफ फूड इज़ कंस्ट्रक्टिव प्रोसेस। मतिलबु जेके केमिकल्स बॉडी जे अंदरि मेटाबोलाइज़ थी करे असांजी बॉडी में एनर्जी ॾियनि था पिया, इहो असांजो कंस्ट्रक्टिव पार्ट थिए थो पियो, माना असांजे डेवलपिंग में रोल अदा करे थो। ऐं रेस्पायरेशन इज़ डिस्ट्रक्टिव प्रोसेस। मतिलबु रेस्पायरेशन असां जंहिंमें रेस्पायरेशन में इहे थिए माना मुख़्तलिफ़ वॾो मालिक्यूल टुटी करे ॿार हारे था जॾहिं एक्सिस था कनि, त इहा असांजी इहो डिस्ट्रक्टिव प्रोसेस में कंसिडर थिए थो। बायोकेमिस्ट्री खां पोइ नेक्स्ट ब्रांच आहे असांजी बायोटेक्नोलॉजी। हाणे हिन में बि जेके लफ़्ज़ खे साम्हूं रखूं त वस्तु सम्झणु तमामु आसान थी वेंदी, बायो एंड टेक्नोलॉजी। हाणे टेक्नोलॉजी में असां मुख़्तलिफ़ टेक्निकल इक्विपमेंट जी ॻाल्हि था कयूं या टेक्निकल इक्विपमेंट जे प्रैक्टिकल जी ॻाल्हि था कयूं, मेथड जी ॻाल्हि था कयूं। मतिलबु उहे टेक्निकल इक्विपमेंट या मेथड जेके लाइफ खे ईज़ी करण जे लाइ या सपोर्ट करण जे लाइ यूज़ थियनि या फैसिलिटेट करण जे लाइ यूज़ थियनि, उन्हनि जे बारे में जेका स्टडी हूंदी आहे उनखे असां बायोटेक्नोलॉजी चवंदा आहियूं। इट इज़ द ब्रांच ऑफ बायोलॉजी विच डील विद द प्रैक्टिकल एप्लीकेशंस ऑफ द ऑर्गेनिज्म एंड देयर कंपोनेंट फॉर द वेलफेयर ऑफ ह्यूमन बींग। माना इंसाननि जे लाइ या जानदारनि जे लाइ जेको उनजो सपोर्टिंग रोल आहे या जेका उनजी हेल्पिंग रोल आहे, उनजी जेका स्टडी आहे उनखे बायोटेक्नोलॉजी चवंदा आहियूं। मिसाल में हिते डिसइंफेक्शन एंड प्रिजर्वेशन ऑफ द फूड। माना खाधे जे अंदरि जेके बि असांजा ज़हरीला मादा हूंदा आहिनि या ख़राबु कंपोनेंट हूंदा आहिनि, उन्हनि खे प्रिज़र्व कयूं या डिसइंफेक्ट कयूं, उन्हनि खे बहितर बणायूं त जीअं असां उनखे यूटिलाइज़ करे सघूं। या प्रिजर्वेशन ऑफ इंसुलिन हार्मोन जेको असांजे डायबिटिक पेशेंट्स खे यूटिलाइज़ थींदो आहे या शुगर जे मरीज़नि जे लाइ यूज़ थींदो आहे, उन्हनि में इंसुलिन हार्मोन खे बि प्रिज़र्व करण जो जेको मेथड आहे, या बायोगैस जेका बैक्टीरिया जी मदद सां डेवलप थिए थी पई, इहे सभु जो आहिनि असांजी बायोटेक्नोलॉजी मेथड या बायोटेक्नोलॉजी फील्ड जा पार्ट आहिनि या स्टेप्स आहिनि। हुन खां पोइ नेक्स्ट ब्रांच आहे असांजी एम्ब्रियोलॉजी। एम्ब्रियोलॉजी में वर्ड एम्ब्रियोन ग्रीक लैंग्वेज सां तालुक़ु रखे थो, जंहिंजी माना एम्ब्रियो यानी कच्चो मांस या कच्चो बच्चो। इट इज़ द स्टडी ऑफ प्रोग्रेसिव डेवलपमेंटल चेंजेस विच अकर आफ्टर ज़ाइगोट फॉर्मेशन अप टू एन ऑर्गेनिज्म इज़ फॉर्म। मतिलबु हिन में चए थो पियो त माना उहो कच्चो मांस या कच्चो बच्चो जेको आहे, जंहिंजी वाद वेद या जंहिंजी ग्रोथ थिए थी पई या उनजी स्टडी कंदा रहूं तेसीं ताईं जेसिताईं उहो हिकिड़ो कंप्लीट वॾे जानदार में मुंतकिल थी वञे। जॾहिं जीअं असां मिसाल ॻाल्हि कंदा आहियूं न, जेके फीमेल जा एग हूंदा आहिनि, जॾहिं मेल स्पर्म सां फ्यूज़ थी ज़ाइगोट ऐं एम्ब्रियो डेवलप कनि था, वरी हुनजी फर्दर डेवलपमेंट थिए थी, मुख़्तलिफ़ पार्ट ठहनि था पिया, तव्हांजो उहो कंप्लीट बेबी या कंप्लीट हुनजी जानदार जी शिकिल ठही थी वञे, या कंप्लीट स्टेप बाय स्टेप जेका स्टडी हूंदी आहे उहा असांजी एम्ब्रियोलॉजी जो पार्ट थिए थी। एम्ब्रियोलॉजी खे असां ॿियो वर्ड डेवलपमेंटल बायोलॉजी में सॾींदा आहियूं। एम्ब्रियोलॉजी इज़ ऑल्सो कॉल्ड द डेवलपमेंटल बायोलॉजी, छो त हिन में लाइफ या जेका जानदार हूंदा आहिनि उनजी वाद वेद थिए थी पई ऐं उनजी ग्रोथ थिए थी पई।